संगी, कोनो आदमी अपन हैवानियत के हद ला पार करे बर कितना नीचे गिर सकत हे, ये खबर, ये बात हा ओकर उदाहरण हे। आप मन बता दो कि पूरा मामला कोरबा के, कोरबा में रहने वाली एक महिला, जेकर उम्र लगभग 36 वर्ष रहिस हे, ओ अपन घर ले निकलथे राशन लेहे बर, लेकिन कभू घर लौट के नहीं आथे। परिजन मन आस पास जा करके खोजबीन करथे, तो ओमन ला कुछ पता नहीं चलथे, तो ओमन जाथे पुलिस के पास। पुलिस घलो खोजबीन करथे, तो ओमन ला ओ टाइम में कुछ खास मिलथे नहीं। पुलिस ह पूरा खोजबीन करत रहिस हे, तब ओला पता चलथे कि जो महिला रहिस हे, वो अंतिम बार अपन प्रेमी जो गाँव म रहिस हे, जेकर उम्र 35 वर्ष रहिस हे, ओकर नाम हे उमेन प्रसाद, ओखर संग देखे गे रहिस हे। पुलिस के पूरा शक के कांटा ओखरे ऊपर जाके अटकथे। पुलिस ह जब ओखर संग सख्ती बरतथे, तो बताथे कि ओही और आदमी हे जेकर कारण ये जो महिला रहिस हे, अपन देह ला त्याग दे हावे। आप बता दो कि आदमी रहिस हे, ओला गाड़ी बैठाथे, कथे कि तोला घर छोड़ दूं, ए बहाना में गाड़ी बैठा के जंगल में जाथे। और जंगल में पहली ले एकर दू संगी मन ओकर इंतजार करत रहिन, जेकर नाम रहिस हे गुलाम और संत राम। ये तीनों मन मिल करके वो महिला के संग दुष्कर्म करथे, गैंगरेप करथे। ओकर बाद जब महिला कथे कि पूरा घटना ला, पूरा बात ला पुलिस ला बता दूं, तो ओमन गमछा ले वो महिला के गला ला घोट के हत्या कर देथे। आप बता दो कि ये इतना में नहीं रुकिस, ए मन ओकर लाश ला बोरी में भरिन और घटनास्थल लगभग 50 मीटर दूर नाला में जाके फेंक दिन। पुलिस अब पूरा मामला में जाके खोजबीन करिस हे, त महिला के कंकाल घलो मिले हावे। बता दो कि आरोपी मन ल गिरफ्तार कर ले हावे, आगे कार्रवाई करे जात हे। बाकी आप मन बताओ संगियों कि इतना जो हैवान मन हावे, जो अमानवीय काम करथे, ओमन ला कौन प्रकार सजा मिलना चाहिए?